मात्र एक ठन कारण हे गा। अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल हो गे, अरे यही गरीबी के वजह से यार मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चले गे। सच बात हे संगवारी हो। आदमी एक खिलौना। रब चाहे वही जो होना है, रब चाहे वही जो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। बेटा भूपेश। हाँ बाबूजी। हम बर्बाद हो गेन बेटा, बर्बाद हो गेन रे लइका। कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ बेटा, आज बेटा प्रकाश जेल चल दिस, मोला बहुत दुख लगत हे बेटा, बहुत याद आथे रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटा, बहुत याद आथे। जानत हस ना, ए संसार, जे संसार में हमन जिंदगी ले गुजारत हन बाबूजी, ए संसार ही तो दुख सुख के संसार हरे गा। ए संसार में जतक इंसान जिंदगी ले गुजारत हे, हर इंसान के जीवन में हमेशा ए सुख अउ दुख आवत जावत रहिथे बाबूजी। बगैर सुख के कभी कोई इंसान ला दुख नहीं मिल सके ना, बगैर दुख के कोई इंसान ला कभी सुख नहीं मिल सके बाबूजी। का होइस गा, आज हमर घर में दुख तकलीफ हे, तो कल के दिन में हमर घर में खुशी जरूर आ जाही बाबूजी। कइसे खुशी आही बेटा, कइसे खुशी आही रे मोर लइका? आज अइसे हम अइसे कोन से कर्म करे हन, जे कर्म के भुगतना ला आज ये परिवार भुगतत हे बेटा, ये परिवार भुगतत हे। मैं तोला संभालना चाहत हों, ते मोर बात ला नहीं समझस। ते जानथस ना, हमन कतका गरीब इंसान हन तेला। हमन ला रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाय लगथे, तब कहीं जाके हमन ला पेट भर खाना हर मिलथे। हे भगवान। अउ घर में ते अइसने रोवत रहिबे बाबूजी, तो बता, हमन तीनों परिवार के जीवन ला कइसे गुजारबो गा? वाह रे मोर लइका, आज ते अपन परिवार के बारे में सोचे बेटा, आज ते काम के बारे में कहे ना। हाँ गा। मोला काम करे के इच्छा लगत हे बेटा, मैं काम करना चाहत हों, काम करे बर जाहूँ बेटा। ठीक हे बाबूजी, काम करे बर जाहूँ। तो जल्दी से चले जा, अउ जइसे शाम हो जाही आ जाबे घर गा। हाँ। ए अंगना में बइठ के मैं तोर आय के रस्ता देखत रहूँ बाबूजी। हाँ बेटा, मैं अभी जात हों, शाम तक वापस आहूँ ना। ठीक हे। हाँ बेटा। भूपेश के माँ, ए भूपेश के माँ, मैं काम करे बर जात हों भूपेश के माँ। तैं मोर चिंता मत करबे ना, तोर ख्याल रखबे भूपेश के माँ। संसार तोर ख्याल रखबे। एक नदिया, सुख दुख दो किनारे हैं, ना जाने कहाँ जाएं हम बहते धारे, हम बहते धारे हैं। वाह भगवान, वाह मालिक, आज ये गरीब ला कोन सा जन्म के बदला ला लेथस भगवान, कोन सा घड़ी के परीक्षा ला लेथस? आज ये गरीब ला चोरी के इल्जाम में फंसा के मोर बेटा ला जेल भेजवा दे। आज ये दुनिया वाला मन हाँसही, ताना मारही, उंगली उठाही भगवान कि देख, देख के डोकरा आज बुढ़त काल में चोरी करे बर फेंक दिस कहि। नहीं, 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 नहीं। ये कलंक, ये धब्बा ला मैं सहन नहीं कर सकूं मालिक। मोर से बर्दाश्त नहीं हो सके, मोर से सहन नहीं हो सके भगवान। मैं का करूं भगवान, का करूं? हाँ, ये दुनिया के ताना मारे से पहले, ये दुनिया के जुबान खुले से पहले, ये दुनिया के उंगली उठे से पहले जाहूं, जाहूं कोनो नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, जाहूं कोनो मोटर गाड़ी में झपा के अपन आप ला दुनिया से मिटा दूं भगवान, ताकि दुनिया वालों के ताना मारे से मोला मुक्ति मिल जाए। मोला मुक्ति मिल जाए। बेटा भूपेश, मैं तुमला काम के बहाना करके जात हों बेटा, तुमला धोखा दे के जात हों रे मोर लइका। विधना ते मोर रस्ता ला मत देखबे रे मोर लाडला। मोर रस्ता ला मत निहारबे बेटा। विधना ते तोर ख्याल रखबे भूपेश के माँ। मोर रस्ता ला मत निहारबे। समाज बेटा भूपेश, तोर माँ के सहारा बन जाबे बेटा। सहारा बन जाबे रे मोर लइका। मैं जात हों बेटा, मैं जात हों ना। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। किस्मत का लेखा है, किस्मत का लेखा है पहचाने मेरे बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? माँ, अब हमर घर के स्थिति ला देखथों, तो दिनों दिन हमर घर के स्थिति बिगड़ते जावत हे माँ। अरे बाबूजी ला भी देखथों ना, तो वो दिनों दिन सियाना अवस्था में होते जावत हे माँ। कतका दिन ले काम कर करके हम दोनों ला पालत पोसत रहे। मैं ओकर सियाना शरीर देखथों, अब वो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे, मोला बहुत तकलीफ होथे माँ, बहुत तकलीफ होथे। एक बात कहूँ माँ। का बात हे बेटा? माँ, कथे नहीं कि हमर जैसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं हे माँ। हमर जैसे गरीब इंसान के जीवन में कुछ भी नहीं मिल सके माँ। अरे मैं कोनो मेर जाहूँ तो काम धंधा करहूँ तो कम से कम खुशी के जीवन ला तो गुजार लेबो माँ। भूपेश। हाँ। ते कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। ए तोर सपना के का होही कि एक दिन मैं पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ कथस ना? मैं तोर बाबूजी सन मेहनत करहूँ, बहुत ज्यादा काम करहूँ भूपेश। मैं तोला ना पढ़ा लिखा के दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ। मैं जानत हूँ माँ, मैं तोर हर सपना ला जानत हूँ माँ, पर हमन गरीब आदमी अन माँ। देख, हमर पास में सपना के अलावा और कुछ नहीं हे माँ। अरे ना घर में खाए बर कुछ हे, ना ले बर 1 रुपया पैसा तक नहीं हे। ओकर बाद भी ते अपन लइका बर इतनी बड़ी बड़ी सपना देखथस मोर महतारी। ठीक हे माँ, ते जइसने कबे हर बात तोर मानहूँ, पर देख न माँ, शाम होए के समय हो गे हे, अतका देर हो गे बाबूजी घर नहीं आवत हे। मैं अंगना में खड़े होके बाबूजी ला देखत रहिथों, मान लो कुछ काम हो जाही, तब बला लेबे माँ। ठीक हे बेटा। ठीक हे माँ। जिंदगी की राह में रंग बिरंगे, जिंदगी की राह में रंग बिरंगे, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं, एक में भी ये तन्हा से, सौ में भी अकेले हैं। जिंदगी की राहों में रंग बिरंगे। ए भूपेश, अरे मैं तोरेच कर आत रहेंव। ओ, तो आखिर मोर घर आ ही गेस हवलदार। मोला पता रहिस कि एक दिन दोबारा मोर घर ते जरूर आबे, ये मैं जानत रहेंव हवलदार, पर अतका जल्दी आ जाबे, ये नहीं सोचे रहेंव। और बहुत अच्छा करेस हवलदार, जो मोर घर जल्दी आ गेस। अउ मैं जानथों कि मोर घर में ते का इरादा लेके आए हस तेला। अरे, आज कहीं मोर हाथ में भी हथकड़ी लगा के वो जेल ले जाए के इरादा में आए हस ना हवलदार, तो आ लगा हथकड़ी अउ ले चल डाल दे तोर जेल में, मोला भी मोर भैया के साथ में नहीं रहना, मोला ये घर में। नहीं भूपेश, ते जइसे समझत हस, वो बात नहीं हे बेटा। अच्छा, तो फिर का बात हे हवलदार? भूपेश, अरे जे बात ला मैं जानत हूँ, वो बात ला बताए बर मैं तोर तक पहुँचे हूँ भूपेश, लेकिन वो बात ला बताए बर मोर हिम्मत नहीं हो पाथे बेटा, कि वो बात ला मैं तोला कइसे बताऊँ। हवलदार, ये घुमा फिरा के काबर गोठियाथस? अरे का बात हे, त मोला साफ साफ बता ना हवलदार। भूपेश, ड्यूटी जाए बर निकल गे रहेंव बेटा, रास्ता में देखेंव भूपेश, तोर बाबूजी एक्सीडेंट होके मर गे बेटा। नहीं। हाँ, भूपेश। बाबूजी। मत रो भूपेश, मत रो। बाबूजी। भूपेश, मत रो बेटा, मत रो। हे भगवान। हाँ। मैं बर्बाद हो गेंव हवलदार। हाँ भूपेश, होनी ला कोई नहीं टाल सके गा। अरे जेला जइसन होना रही, वो एक दिन होके रही भूपेश। हवलदार, मैं अपन बाबूजी ला देखना चाहत हूँ हवलदार। हाँ भूपेश, मैं तोला वो जगह तक ले जाए बर ही तोर तक पहुँचे हँव बेटा। चल मोर साथ में चल, आ जा, चल भूपेश, चल। भूपेश। का हे माँ? कहाँ गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बइठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नइ हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर जाय कहिके ना, बड़ देर होगे गा, चिल्लावत रहेंव मैं। हाँ माँ, मोला पता नइ रहिस कि घर में चावल नइ हे कहिके। ठीक हे माँ, चल दूहूँ। भूपेश, आज कइसे उदास हस बेटा? तबीयत खराब हे का? डॉक्टर बुलाऊं, कइसे लगत हे बेटा? मैं का बात ला बतावँव तोला माँ, अरे का ला सुनावँव आज तोला माँ। अरे हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गेन, हमर घर के सारी खुशी लुट गे माँ। तैं जानत हस ना कि बाबूजी काम करे बर गे रिहिस तेन ला। हाँ। वो रास्ता में चलत रहिस माँ, अउ बाबूजी एक्सीडेंट होके खतम हो गे माँ। माँ, बाबूजी हम दुनिया छोड़ के चल गे माँ। हाँ, माँ। माँ। हाँ, माँ। कहि दे ना बेटा कि माँ मैं झूठ बोलत हँव करके। माँ, तैं जानथस ना, मैं कभी झूठ नइ बोलँव माँ। अरे जो घटना होगे, मैं तोला उहीच बताहूँ। मैं झूठ नइ बोलँव माँ। ये सही बात हे माँ, ये सच्चाई बात हे माँ। फेर जाए के तो 10 बार। मत रो माँ। फेर जाए के तो 10 बहाना। हे भगवान, आज मोर घर ला काकर नजर लग गे मालिक। प्रकाश के बाबूजी, तोर बिना अब मोर जिंदगी अंधियार हो गे प्रकाश के बाबूजी। मैं तोला कोन से दुनिया में देख लूं मालिक? आज मोला सुहागन से विधवा बना। माँ। पति, माँ, पति के बिना रे जिंदगी हो गे अंधियार सुहाना। चुप हो जा ना माँ। जिंदगी हो गे अंधियार सुहाना। जिंदगी हो गे अंधियार। बेटा, बेटा। हाँ, माँ। जा बेटा, ये खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ। हाँ माँ, मैं जात हँव, जल्दी से आ जाहूँ माँ, तैं अपन ख्याल रखबे, मैं जल्दी से आ जाहूँ। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, रे मितवा तोरे बिना। डबरी डबरा घाट घटौंधा पार के हरियर रुखवा। डबरी डबरा घाट घटौंधा पार के हरियर रुखवा। चिरई चिरगुन तक रोवत हे मोर बाढ़े ये दुख मा। चिरई चिरगुन तक रोवत हे मोर बाढ़े ये दुख मा। मन लागे ना जिए मा मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। वाह भगवान, आज का होगे मोर घर के हंसी खुशी ला। अरे सच में दुनिया के काकर बुरी नजर लगे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे जाय, हमेशा खुशी के बसेरा रहे, मोर घर से तो आज ये सारी खुशी उड़ा के लेगेस भगवान। वाह भगवान वाह, मोर घर बर्बाद होगे संगवारी हो, मोर घर के हर हंसी खुशी मिट गे। अब एकर मात्र एक ठन कारण हे गा। अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल होगे। अरे यही गरीबी के वजह से यार मोर बाबूजी दुनिया ला छोड़ के चले गे। सच बात हे संगवारी हो, ये गरीबी एक अइसे भयंकर रोग के समान हे जो आंखी में आंसू और दुख के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ, अपन घर से गरीबी ला दूर भगाहूँ और अपन माँ ला सुख शांति से पालहूँ भगवान। लेकिन हाँ, पहिली मोला काम चाहिए, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा आही। कइसे करूँ भगवान, कोन जगह में जाऊँ, कहाँ जाऊँ तो काम मिले, कइसे करके? अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। काली हमर गांव के चौक में पान ठेला में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस एक इही मोर बर मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ और ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, जोड़े यही तोड़े एक सपना, जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, ये आ गया, आवाज लगात हूँ। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरौं गा। अरे भूपेश। हाँ भैया। कइसे बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस, आजकल गाँव में भी नहीं दिखस ते ह। खैर, ये बात ला छोड़ भैया। अच्छा, अच्छा। मैं हर ना तोर घर में काम मांगे बर आहूँ गा। अच्छा, काम खोजत हस? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर कर बहुत सारा काम है भाई, है के ला, लेकिन एक ठक बात सुनो रे, तुम्हर घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मंगू दाऊ घर ले 50,000 के रुपया के चोरी करे हे करके, है ना? और फिर हाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे कहिके सुने हों, सही है कि झूठ? हाँ भैया। अच्छा, अच्छा। ये सही बात है गा। हाँ, हाँ। जब भी मैं घर से गली में निकलत हूँ, हाँ। हर आदमी बात ला मोला पूछत रथे, मोला बहुत तकलीफ होथे भैया। देख बाबू, मोरो दिल ह थोड़ा दुख पाइस भाई, त कइसे मैं पूछ पारे हूँ, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात लेकिन नहीं। भूपेश, मोला एक बात ह थोड़ा सोचत ले हो गे यार, मैं का कहाँ, कइसे कहाँ, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई, हैं? का बात है गा? काबर के पूरा बस्ती वाला मन हा, गाँव वाला मन जान डारिन कि तोर पिताजी हा मंगू दाऊ घर ले चोरी करे हे करके, है ना? तो मैं कइसे टाइप के काम देंव भूपेश, कइसे काम देंव बता? अच्छा, हाँ। एकर मतलब तोला मोर ऊपर भी भरोसा नहीं है? अरे भैया, वाह भैया। यार, कइसे विश्वास करके काम देंव भाई? मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आहूँ, अइसे बात करथस जइसे कि मैं तोर घर से चोरी करके चले जाहूँ। का ठिकाना जी, का ठिकाना? अरे मंगू दाऊ घर ले अइसन चोरी करे तोर पिताजी ह, तो तोर का विश्वास करके मैं काम देंव भैया तोला? हैं? नहीं दे सकूँ भूपेश, प्रेम से चले जा भाई मोर घर से, है ना? हाँ, हाँ। मैं तोर घर में रहे बर नहीं आहूँ गा, मैं जरूर तोर घर से अरे तो जा न यार, मोर बदनाम थोड़े होना है भाई। गाँव में रहना है, चलना है मोला। अच्छा, तो जा न यार, मोर समय नहीं चलता। लेकिन अरे निकल यार, चल। ये भूपेश, का होगे बेटा? हे भगवान, का होगे लाला? का होगे बेटा? का बात ला बताहूँ दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, वो मोला काम नहीं दिस। चलो अच्छा बात है, लेकिन अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बताऊं बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे बेटा। मैं तोला काला बताऊं रे भूपेश, मुही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मंगू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। यह दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पैसा खाहूं गा। जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बूढ़ा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पैसा खाहूं। अरे अतिक तो निर्दयी नहीं हो सके रे लाला, अइसे गोठियाथे हमर गांव के मन। मोला विश्वास होगे दाऊ जी, अइसे गलती नहीं करो। अइसे नहीं कर सकूं बेटा भूपेश, अइसे कइसे करूं मैं ह? लेकिन बेटा, अरे तोला कोन ह काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते ह? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, मोला पैसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो जगह कोई भी काम मिले तो मैं करे बर तैयार हूँ, पर मोला कोनो काम में ही नहीं रखे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारूँ दाऊ जी? सही बात ला कहत हस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ धन पसीना तर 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 गोड़ डहन उतरही। का मेहनत के काम ला ते करबे रे? ए लइका ल देखथंव ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोरे घर काम हे, उही ला घला कर लेते बेटा ते, हाँ? तोर कर काम हे? हाँ। ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग लगाय ल पड़थे, दिमाग। तहाँ तो पैसा पैसा रे। अच्छा, हाँ तो बेटा। का काम हे दाऊ जी? मोला बता ना, मोला काम के जरूरत हे दाऊ जी। ए, सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नी जानस? अरे काला जानबे बेटा, गाँव में रथस, कुआं कट में का खुश रहे, त काला जानबे? आज शहर में जाते तब ना जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज हे रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया मिलथे? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो सचमुच बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे अतका छोटे से काम और अतक ज्यादा पैसा। अरे अरे, ये तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाऊं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद हे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे मन्नू दाऊ कहाँ रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाट बाट से रेंगबे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा, हाँ तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? नंबर हे, नंबर हे, नंबर में पैसा ला लगाबे, जोड़ी ह फंस जही। 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी, आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूँ और बहुत पैसा कमाहूँ। हवे हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूँ। हाँ बेटा, ते इही काम कर ले रे, लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथों नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देख पहिली मोला मरना घला नइ आय कहिथों रे, या दादा। कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। अगर बा सिरप विरप नी पीते रे? कइसे बात करथव दाऊ जी? मोर हाथ में 1 रुपया पइसा हर नइ हे, मैं कहाँ से गोली सिरप के व्यवस्था करहूँ दाऊ जी? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप ल नी पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अब अइसे दवाई तो सुने नइ हों, पर ये मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं ते वो शराब के बात तो नइ करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब ना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई हे रे। नहीं दाऊ जी, मैं बचपन से लेकर आज तक अपन जीवन में नशा पानी के उपयोग नहीं करे हों। अरे अभी नहीं कभी, ये काम मैं कभी नहीं कर सकूं दाऊ जी। यहू टूरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ला पियथे। अबे टूरा नी पियों कथे, ले बता। अरे ते इहिच कर खड़ा रह रे, मैं 5 मिनट में आथों, टरबे मत ते हा। खड़ा रह बेटा ना। ए भूपेश, ए भूपेश, ए कनिक पी ले ना बेटा। अरे पी लेते ना, तोर मुड़ी के वजन हल। एक बार का 50 बार कबे तब भी काम नहीं हो सके दाऊ जी। अरे मैं तोले बस सोचथों नहीं तो मोला का जी। अरे मोर यहाँ नौकरी से तेकर लइका कहिके मया में तोर बस सोचथों बेटा, नहीं तो मोला का ते मर जाए बस। ये तो तेजाब जइसे लगथे, मोर मुंह जल जाही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहिली बार पीबे ना तो सिरप अइसे लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। तो ते काबर सोचथस पीना रे, पीना ला। हाँ, अब मतलब तो टेंशन बिल्कुल खतम समझ। दाऊ जी। का लाला? ये तो मोला चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। चक्कर चक्कर गोल गोल लगथे? गोल का तोर तो बोले नी निकलत रे। एको कनिक अउ पीबे बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ना रे दबा के रे। रखी तो लाल रे। थम तो पी, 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 पी। अब मत लाग रे हुए। अरे, दाऊ जी। देख, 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 देख। सचमुच मोला बहुत सुंदर लगथे दाऊ जी। लगथे ना, मैं तो कहा तो लागी के। लेकिन ये बता, मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? तोर से बड़े आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सकली बात नहीं हे रे। तो बड़े आदमी बन गे बेटा। पता कि नहीं? तो एक काम कर। कइसे करूँ लाला? दे, अरे मोला रख ले। चल, तोर हो गे रे। मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश के हो जाय कथों। चल, तोर हो गे, जा। ये दाऊ जी, अब ना ते मोर कर होशियारी मत मार। हाँ, हाँ, नहीं मारों बेटा। मोला फालतू बात बिल्कुल पसंद नहीं, बता दे। बेटा, कभी नहीं। मोला सट्टा खेले बर जाना हे। हाँ, जाना हे मोला। चल, ठीक, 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 मैं जाता हूँ। मोला घर जाना जल्दी। अरे जा रे जा, अरे सट्टा खेल के बड़े आदमी बनबे, दारू पी के बड़े आदमी बनबे। मोर गांव में का कथों रे, प्यार के मंदिर, अरे प्यार के मंदिर, तोर प्यार के मंदिर बर्बाद।